जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत 2 साल म टूटिस नदी के स्टॉप डैम। मुख्यमंत्री भूपेश बघेल बोलिन, जांच कराए और नवा डैम बनाए। पीएम मोदी अपन रेडियो कार्यक्रम मन की बात के जरिए देश ला करही संबोधित। पाकिस्तान के एक डेलीगेशन सिंधु जल संधि बर बात करे बर दिल्ली आही। भारत बांग्लादेश के बीच चले वाले मैत्री और बंधन एक्सप्रेस ला दोबारा शुरू करही। लखनऊ म बसपा कार्यालय म आज 10 बजे प्रदेश पदाधिकारी के बैठक, मायावती करही अध्यक्षता। जमीयत उलेमा ए हिंद के सम्मेलन के आज आखिरी दिन, मथुरा कुतुब मीनार जैसे मुद्दा पर होही चर्चा। गुजरात म एआईएमआईएम चीफ असदुद्दीन ओवैसी आज शाम 7:30 बजे जूनागढ़ म जनसभा ला करही संबोधित। पुणे म ग्रामीण इलाका म अपराध रोके बर 200 लोगन बर करे जाही तड़ीपार। केरल म भाजपा सांसद केजे अल्फोंस ह प्रदेश म बढ़त कट्टरपंथ पर जताइस चिंता। हरियाणा म आज मेगा रैली, केजरीवाल, खट्टर अउ हुड्डा जनसभा ला करही संबोधित। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।